विश्रांती नाही कोठे, रात्रदिन तळमळ। संसार बेकार छे। हा, महाराज। हा, अरे संसार, संसार। अरे संसार, संसार, जसा तवा चुलीवर, आधी हाताला चटके, मग मिळती भाकर। अरे संसार, संसार, अरे संसार, संसार, दोन जीवाचा विचार। आधी दुःखाला नकार, मग सुखाला होकार। अरे संसार, संसार, अरे संसार, संसार, खोटा कधी मानू नये। मंदिराच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये। अरे संसार, संसार, जसा कपशीचा घर। बसी बसी आरामशीर, कप फिरे गर गर। म्हणजे? आई संसार कप बसी नाही महाराज। म्हणजे? ये बेटीचे बसी, उभेचे शिंगल। मळनेर वेला। मळनेर वेला शिंगले। चाया पिल्ले बसी कॅबिन, शिंगल बाहर लटकते रहणारे। लटक बेटा कोना। मळनेर वेला शिंगल। खरंच वात छ कोनी? डोकरी एकदम शिंगल लिदी न छोरान कला बेटा। हा। ई शिंगल लेजन काकी कंती साकऱ्याला। ला, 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 ला। छोरा शिल्लक। ओ शिंगलेर जे कोना रच नी, हा, ओर माई आंगळी घालून निकळो। निकळो। नर नारे, नर नारे, नर नारे, नारे। उ शिंगल झोकेम आवो। हा। झोकेम आवो न आंगळी माईती कूदगो। आ हेट कूदे, भेट तो cement road. Cement road. शिंगलेर कान तुटगो। कान। बना कानेर शिंगलेम साकऱ्याला, डोकरी कन देतनो दाती। हा। दादी कला साकऱ्या काढन शिंगल फेकता कान तुटगो। कोनी, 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 कोनी। बेटा, येन फेकेर छे। पच? ये माई ठेसा भरू ठेसा। असे कैक शिंगल तमारा। हा, संसारेम छ नी। छ महाराज, संसार। ठेसा भराव म्हणजे मळनेर वेला। मळनेर वेला। तरी वन पूछ काय चालू छ? अरे, एक नंबर। एकदम ओके। ओके। संसारेम वेलाच। हा। 400-500 गावडी गोबर कडन आज सारी डील भराव कर। काय काका कसे? एक नंबर। एक नंबर। अरे मग तू भराव सारी एकदम। येर काकाचा, हा, 45 टाकार ऑपरेशन करायला लाय। तो सिरण फेक दिने पेटे मायरो। परमेदन येन बलायन गो, म नामदेव कार्यक्रम जायर छु, जशी वो दिखा गो मन। जर मको बोलला बा, मको काका, काय चालू छ जना वत्ती करो, एक नंबर। काय एक नंबर, आता वजरी बाहेर फेकन निघली आहे तू। तरी एक बस, ई ठेसा भरायची कमी छे नी। ई संसार छ महाराज। येर माई सुखच मानू लाग। लाख रुपया बी घालाय तो सही करणू लाग। कर, कर, कर। પછી ठेसा भराय नाही छ। काहीच बस। कतरी तकलीफ येती तो गचप बेटर बेटा। गचप। येर नाम छ संसार। ई संसार। हा। घरी छोरीर कपडा फाटगे काही? हा। ताबडतोब नवो ला। नवो ला। ओर लायक न लाय, छोरा कच पप्पो, मार कपडा। ओर लायक न लाय, बारीक बाई कच मार साडी। मार साडी फाटगी। बाईर साडी लायक न लाय की ई कच मार बी पॅन्ट फाटगी, मै लेलूस। आपण हे माहित चालू आपण। येर पॅन्ट लिदो, म लिदो की पैल छोरी आव डबल, मार लिदे तेजे फाटगो। बस, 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 बस। एम तो चालू आयुष्य। काही करा। येर नाम संसार छ। संसार छ महाराज। काही कुणसी प्रेड वे, कुणसी गरिबी वे, 8 दन, 8 दन हट करन कुण लारो? सिंगल। हिशोब। हिशोब बसी पूछच। तू बुंबला भुलगो ए, बुंबला भुलगो। हा? खरो, खरो वाच। खरो वाच छ नी? पाणी आरो कोनी, सेवा भायार मंदिरेम जान भंडारो कुण कबूलो? बसी। भंडारो किदो कुण? सिंगल। मारवाडी गंतीला होता। 500 लोकून स्वयंपाक कुण बनायो? ई सिंगल बनायो। अन 600 लोकून खायेन कुण बनायो? बसी। आळीच पकड। काकी डिगऱ्या। हा, पोपी तू डिगऱ्या। हे आळी माईन परले तांडे माईन झोपडपट्टी भरेन घर। बुको कोण? बुको सिंगल। खोलाटी खोडी। खोडी वलन केले। छोरी वाया ना की बँकेर कर्जो काढन कोण लावा? सिंगल। ठीक छे। छोरार शिक्षण चालू छे, सावकारे कंदी 10 रुपया पर्सेंट ती पिसा काढन कोण लावा? ई काय रो सिंगल ये? ई सिंगलच दिकाने रो, हा, कर। ई। ई काय सिंगल बाया। हा। छोरी वाया ना की बँकेर कर्ज कोण काढा? अबे। अबे। काय फरक पडतो? कानून लागत फेडायला दे क्या? छुटगिरीच बँक, हा, कर। हा, चालेल। तम तो कर्ज काढायला तयार हो गेले। हा, अब सावकार बी पिसा कोण दे रे, बँक काही कोण दे? हा। हे घरे पर आपण कोण करा? मग फायनान्स मग कर रोजू नी। कोणास? झोला मंडळ। फायनान्स झोला मंडळ। चोला, ओय। आपण कोण काढायला? चोला मंडळ। फिनकेअर। फिनकॉर्प। सवार। मनी राऊंड काढायला। फिनकॉर्प, मुथूट, उ वेगळं छे। कोणी फिनकॉर्प? आई फिनकेअर छे। तू केरो Fincare. Right, right, right. तूच केरो। हा। देखो, कर्जो कोण काढ रो छे? मग? घरे लोन कोण कर रो छे? लोन मग। कर्ज ज्यादा वेगो। हा। बँकेवाळा घर आयला लगे। हा। कर्ज सावकार गाडी द्यायला लगे। हा। फायनान्स वाळा कुलूप लगायला चक्कर छे। जरूर। तो कर्ज फिटरो कोनी। हा। पण फाशी कोण खावा? जगदीश महाराज। अरे कुर्बानी कौन देगा? सदाशिव हमरापुरकर के यहाँ के बीच रहे। कुर्बानी देगा कौन? कादर खानेर और लड़ाई। तार लड़ाई फेक पर, कर्ज ऊ काढ रो। हा। ई काढ रो, लोन तू कर रो, फाशी मग खाऊ। अरे कॅप्टन कोणचा टीमेरो? कॅप्टन हे हिशोब तर महाराज। अरे बाबा, हा, हा, हा। मन काय केलं? मग कॅप्टन आते पुरता ठीक छु। आते पुरता कोणी, कॅप्टनच रे तू आता। बेलमासी मग कॅप्टन छु। हा। अब येन वत हुईच 60 पता सोयाबीन, येन मार हवाली करू। कॅप्टन छु म सारी देखरेख करू। कोण? पण येन काय रोगा होतो बे? अरे कसेन दाबे तो ना पिसा रे? अरे तू भाजी खारोच की? मग कशाने खाऊ भाजी? तू रे? तू खारो? महाराज, मै कोण खारो रे बा? तो कॅप्टनच भाजी खाऊ लागला। मेन म्हणजे कॅप्टनच रच। हा, उठ मुसाफिर जाग रे, चिडिया कागे जाग। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया कागे जाग। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया कागे जाग। ओ चिडिया कागे जाग रे, चिडिया कागे जाग रे, चिडिया कागे जाग। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया कागे जाग। ओ नदी किनारे बाग लगायो, बाग लगायो रे, बाग लगायो। पण छाया देखन मत बेस रे, चिडिया कागे जाग। उठ मुसाफिर जाग रे, चिडिया कागे जाग। हा, उठ मुसाफिर जाग रे चिडिया कागे खेत। ई जीवन आपणो एक खेत। बगिया छे। एम घणे वाणा वाणार जितरप छ। वाणा वाणार पकेरू छ। हो। सारी सत्यानाश लगान मेल। हा। बॅलेन्स रखाड़ो। राखण करो। हा। एर माई बिगड़ेर साधन ज्यादा छ। ज्यादा, ज्यादा। सदरेर साधन कमी छ। कमी छ। सदरेर बात, हा, कमी छ। विय भी तो मनक्या लिय, घड़ीक भर ध्यान दिय। बादेम छोड़ दे। हा। बलावत अतरा जल्दी मातेम बेटस। खूपच जल्दी। आबे लग देखे तो कोई तम कती एखादी कॉलेज चालू बा, पत्ता कुकरन रमेल छ, शिकारे छ। कतीच छे। शिकारे छ। पत्तार कतीच कॉलेज छे, मुकुन देखो। कती क्लास वगैरे? क्लास भी छे। हा? क्लास छे ने, फक्त लाठी जान बेटजो, बात सीख जाओ। क्लासेर कामच छे ना। कतरा जल्दी मातेम बेसस। क्लासेर काई काम छो? कतरा जल्दी मातेम बेसस। और फास्ट। आबे लग देखे तो काई, एकानी जाग बा, एकानी कॉलेज उघडो छ, एकानी जाग, एकानी शाळेम शिक्षण लगाय, बाकी दारू आछे तराती कुकरन पियस। हा? छ सिस्टम? छे। छे ने? छे ने। तरी भी प्रमाण कतरा जास्त छ? घणोच वाढरो छ महाराज। प्रमाण तो वाढरो छ, पण वरमा यंग जनरेशन ज्यादा छ। बुढे लोक पीदे। काई हरकत? 40-50 वर्षेर वेगे ठीक छ, आता भविष्य काई छे। हाव नी। पण यंग जनरेशन जेरो आंग धडधड भविष्य हुबो छ। मन काई टेन्शन छ? हुई जर दारू पितानी जिंदगी बर्बाद करतो वे। हा। जीवन मळोच नटनट। आपण ओरला टेन्शन काई? हा। ओ कुंवारे बाल बच्चाला टेन्शन काई छ? काईच छे। काई? अरे, ढोर ढांडा कुणसी जितरफ जेन मातोच छेनी, वोन हुबो कर दो, वोर कन एक दारू भगोणा भर दो, एक वडी पाणी भर दो, पाणी पिये, दारू पिये नी। पिये नी वो। ढोर, ढोर आपण। वोर सारू केच की जीवन बार बार छेनी महाराज। आपणो बालबच्चा जर खरोखर दारू पितो वे, ज्यादा दारू पितो वे, वोन समजाव महाराज। समजाव। हा। वोन कळान दो, न कळो तो नच वोन समजो, नच मानो, तो कमीत कमी लोकूर छोरी जिंदगी बर्बाद मत करो। करो मत। हा। का तो हम घणे देखेचा। भक्कम। दारू पियाळ बालबच्चा वाया तो करलच, हा। एक दी बालबच्चा वेगे मर जावच, वो छोरीर आयुष्यरो सत्यानाश। वनवास महाराज। वोर आयुष्य सत्यानाश। वोर सारू यासो न वेची आहे। जीवन बार बार छेनी, एक वेळा मळोच। हा, हा। वोर सारू सदर जावा। बस आनंद लो। हा, जीवनेर माई भया, येती मोटो आयुष्य, येती मोटो सोनो दुसरो काईच छे। कुणसीच छेनी। जीवनेर थोडीशी किंमत देर प्रयत्न करा। एक एक क्षण असतो मोलाचा, महत्व त्याचे कळलेच नाही. आता महत्व कळले, परंतु माझ्याकडे ते क्षण नाही. क्षणच नाही. पाहण्याची गरज होती जेव्हा, डोळे माझे उघडलेच नाही. वा, वा। आता डोळे उघडले मात्र अंधाऱ्याशिवाय काहीच नाही. काहीच नाही. हा। चालता येत होते जेव्हा, मार्ग मला सुचले नाही. दिसलेच नाही. आता मार्ग दिसले, परंतु चालण्या एवढे धैर्य नाही. धैर्यच नाही. जना मार्ग चालेर ताकद येती, जना मार्ग कळो कोनी। कळो कोनी। अब मार्ग दिसारो पण चालेर ताकद छेनी। छेनी। मजा छेनी जीवनेम। काही फायदा। एक एक क्षण असतो मोलाचा, महत्व त्याचे कळलेच नाही. कळलेच नाही. आता महत्व कळले, परंतु माझ्याकडे ते क्षण नाही. क्षण नाही. क्षण छेनी। एक एक क्षण अनमोल किमतीर रच भाई, कळो कोनी, अन जना कळो, जना आपण बाजप सा हेट। जीवनेर मजा। मजा चलगी नी महाराज। वोर सारू केच भिया की जीवन बार बार मळेनी। बेमिसाल कैसे कैसे। वाह। जमी खा गई नौजवां कैसे कैसे। जेनेर नामेती धरती धुसती ती, वो लोक कोकणा धुळे मळगे, तमार हमार ताप काई छे, काई ताकद छे? काई छेनी। प्रेमेती रा, प्रेमेती जगा, ई जीवनेर शेती मोठ वात छे। वाह। प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, हाची जगाचा विसावा। विसावा। हा, ई शेती मोठो एक प्रकारे। वाह, वाह। कितने सिंहासन छोड़ बैठे, पग पड़ी जंजीर। जंजीर। आये वसेच गेच, राजा विय, रंक विय, चा फकीर विय। कोण? हा, गती सेम। सारखीच। सारखीच। फॅसिलिटी फरक छ। हा। व्यवस्थामे थोडा फरक छ। अंबानी जर घरेर बाहेर निकळो तो चारी वडीती चार बंदुकेवाळा छ। हा। गाडी ओर विदेशेमेती बणी हुई छ। गाडी बुलेट प्रूफ छ। जर चार बी कलती खाल्ली तो मरेनी। मरेनी। ई वात पिसा आदलार वेगी। हा। यू निर्माण करी ही वात छ ओर कलती। पण वो गाडीम बेटेर बाद बी चारी वडीती चार बंदुकेवाळा बेटेर बाद बी जर अटॅक आवो तो बंदुकेवाळा बचा सके? कसेन बचाय? बचा सकच काई? पूर्ण भारतेर तिन्ही सैन्य दोर ओर हातेम र। केरे बिपिन रावत करता एक मनक्या वेतो, लार मरगो। जल, थल, वायु, तिन्ही सैन्य ताकत ओर हाते। तिन्ही पहिलो पद रो भारते मेरो। हा। पहिलो पद रो भारते मेरो की तिन्ही सैन्य ताकत संभाळेवाळो एकच मनक्या री। एक। दोर ओर हाते तिन्ही सैन्य, स्वतःर जीव बचावू सके। 140 कोटी लोकूर जबाबदारी ढेर लेलो, हा। पण स्वतःर विमान उचेर उचच बळगो, फुटगो, स्फोट वेगो, मरगो, बचावू सको कोनी। कोनी बचाय। एक गौरव गांधी नामेरो डॉक्टर रो गुजरातेरो। 16,000 सक्सेसफुल ऑपरेशन किदो हार्टेर। हा। जेन अटॅकेर प्रॉब्लेम छ। असे लोकूर 16,000 सक्सेसफुल ऑपरेशन किदो, ओर ऑपरेशन करतुना एक भी पेशंट असो, हा, मरो कोनी। सक्सेस। पण भगवान भी अतरो विचित्र छ, जे वातेम परिपूर्ण वेतो, जे वातेम 16,000 लोकूर सक्सेसफुल ऑपरेशन किदो, ऊ अटॅकेतीज मरो। ऊ अटॅकेती मरो। म्हणजे आतेर सिस्टम छ की आता तू भगवान भी बणगो तरी तार हातेम पूरो आता काहीच छे। सिस्टम छे। तार भी दोरी खेचेवाळो कोईतरी छ। येर सारू केर छ की आतेर विचित्र काम छ। आत एके आखीर जर अभ्यास लेर छ तो कई वर्ष, 10-12 वर्ष डिग्री वोन डिप्लोमा करू लागत, 10-12 वर्ष वोन वो अभ्यास करू लागत तरी वरो परिपूर्ण वेई नी। अतरा खतरनाक प्रोग्राम छ। आपणे 10 आंगळी छ, 10ही आंगळी फिंगरप्रिंट एकमेकेन मॅच छेनी। छ काई? तम मोबाईलेन ई अंगूठा मॅच लगा नाको सेन्सरेन, आणि येती खोलन दकाळो मन। खुले नी। ये आंगळीती खोलन दकाळो। खुले नी। कतरी बनावट खतरनाक छ। कत खुल रो छ? हा? खुले नी। खुले नी। ई वर बनावट छ, ई केर छ आपण की 40 कोटी लोक निस्त भारतेम छ, 8 अरब लोकसंख्या पुरे जगेम छ। काई बनावट छ? हा? 140 कोटी लोक भारतेम छ। जादा छ, 140। तम का लढाई करच, आपण पाच सहा अतरा ध्यान रखाडा। जगेम कतरा छ टेन्शन ले छेनी। अतरा सिस्टम ओर खतरनाक छ, बनायवाळा वो खतरनाक छ। हा। काई घडिया घडो नाळी नाळी रंगीलो वनमाळी रे मारो राम। मारो राम। एकी धुळेरी हांडी घडो कमरडा हांडी वाना। वाना, वाना। वानारी छ, खर वात छ। एके में भळे कोनी दिनो। एके धुळेर छ, पण मालम छेनी। हा। मन विजू भाईर काई चरित्र तो मालम छेनी समजा। पण मार परित में एक मन आवडेवाळो भजन जे छ, म वोनेर सारू एक भजन बोलू छु, तो म समजन लेलो। मन वोनेर काई मालम छेनी ज्यादा, ओर सारू फक्त भजन बोलू छु। हा, जीवडा पगेरो, वडगो डगरगो, आदी वाटे पछोड़गो रे। जीवडा पगेरो, वडगो डगरगो, आदी वाटे पछोड़गो रे। ए भैया। जनमेरो ई रात बरानी, पल भर माई तोड़गो रे। पल भर मनख्यार जीवनेम सेती मोठ हानी मरण हानी। भरान निकळे। 10 कोटी रुपया चले गए, कनाई तरी कमावू शक। कमालच म्हणजे। 100 एकर जमीन चलेगी, हा, कनाई तरी कमाले। आपण न कमाये, आयवाळ पिढी कमाले। हा, हा। पण एक मनक्या जना चलो जाव, युगोन युग मोठो आयेनी। मोठो ऊब व्यक्ती भरन आती निकळेनी महाराज। सचिन तेंडुलकर वेगो एक। एकच छो। आता 140 कोनी, 1040 बी कोटी लोकसंख्या वेगी तरी दुसरो सचिन तेंडुलकर बनच सकेनी। दुसरो लता मंगेशकर बनेचनी। बनू शकेनी। हा। दुसरो डॉक्टर अब्दुल कलाम बनच सकेनी। बनू शकेनी। दुसरो आता ऑप्शनच छेनी। छेचनी महाराज। आचो मळ जाय। हा। लेवले मळ जाय। ऊ मळे। ट्रू कॉपी मळ जावच। हा, मळच। वा। कोई केनी केनी उपमा तर छे नी। हा। ई बात वेगळीच। पण ऍक्च्युअल मळेनी। बस ही सिस्टम जाते प्रॉपर। आता काहीच वेळ नाही, एक वेळा डबल रिटर्न छे। हा। ही जोर कारागिरी छे। अरे वा। हा, करताणी केर छे की जीवन बार बार छेनी, एकच वेळा मग जीवन किमतीवान बनावा। वा। हा। कळच मनक्यार जीवनेम। अब विजू भाई आपणे माईती चलो गो। ओर बाद बी जर आपण न वाटतो की जगेर छे कुकरन। ये यात्रा मोठे धडार माई जर आपण शिकतू ना आतो, तो आपणे सरीक अनाड़ी जगेम दुसरो कोईच छे। कोई छे। ये बात शिकेरी छ, पण आपण शिक्या ना। आपण केदाचा थोडा वेळ माई मनक्या घणो आचो तो, हा, चलो गो। ऊ चलो गो, पण तोन बी काहीतरी शिकान वाच की जीवन आता बादशाही छेनी। हा। जीवनात शानपणो करे छेनी। छेनी। कोई कनाई बी आता की तिकीट काटन जा सकत, ओर सब सुधो ना बस। गॅरंटी छेनी महाराज। ई सेती मोठं उदाहरण छे। अब आयुष्यभर औलाद जर एक प्रकारे बाप बाप करन म्हणजे तो बाप पुन्हा मळेनी। बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कणकरकणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाला हिऱ्या मोत्यांचा रुबाब। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपतो खुशाल। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खचतो ना पाया, तेव्हा कोसळतो घर। बाप बाप साठवितो अश्रू। वाट पाहे त्या क्षणाची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी, लेक जाताना सासरी। बापेन प्रेम करतोय आणि असो विषय छे। व्यक्त करेर टाइम छे, व्यक्त करतोय। बापेन रोतोय आणि असो छे। पण बाप कवडाई मोठो संकट आया तो निर्भीडपणेती वरो सामना करच। सामना करच। येर नाम बाप। हिमालय पर्वतेपेक्षा बी कठोर जर केरी तरी आधार बी अवलादेन बाप। बाप छ। याडी कन जाव, याडीन को या, एक नोकरी लागस पण 5 लाख रुपया भरणू लागस। परिस्थिती न बी तो याडी मुंडे पर हात फिरे, मुंडो चुमे, आखिर में आंसू लिये न अवलादेन के बेटा, अतरा पैसा आपणेती भरणू वेनी, दूसर नोकरी देख। बापे कन जा, बापेन को बा, बापे कन जा, अन बापेन जान को बा, मार कनती 10 लाख रुपया चले गे कर्ज छ मापे। जर वो 10 लाख रुपया मन न फेडो तो मन मरेस पड़े। वो बापे कन 1 रुपया न वे तो तमार पुटे हात दच न तमेन कच बेटा, म स्वतः वग जायू, पण तोन धक्को लागे तो तू चिंता मत कर। वो बाप छ, वो बाप छ, आयुष्यम डबल छेनी। आयुष्यम डबल हा, छेनी। छेनी। अवलाद जंगलेम कदी भुलागी विया, तो याडी आखिर में आंसू लिया, चार पाच घर हिंडे, आपसे वाळे घर हिंडे, वोनेन किया, मार छोरा जंगलेम भुलागो, कोईतरी जाव आणि लाव। बापेन मालम पड जाय तो मार छोरा जंगलेम भुलाया छ, बना चेपलेरो अंधारे में हातेम लकडी लेन खनखन धुंडेन जायवाळो बाप। बाप छ। आयुष्यम रिपीट हा, मळेनी। छेनी। वर्षोन जेर जीवते छ। सेवा करो। सेवा करो, पुन्हा चान्स छेनी। छेनी महाराज। म केरो छू, तम कलेक्टर बी वेगे, पंतप्रधान बी वेगे, जर याडी बापेन तम दुखाये छो तो एक बात खर छ, पंतप्रधानेन बी चुको कोनी, ध्यान रखाडो। काही बी कत लको हेच, तू कलेक्टर वेगो तो याडी बापेर सेवा नाही कीदो तो चालच। कती लको हेच असो? किंवा तू आप कलेक्टर वेगो, याडी बापेन तू देखच मत, काही हरकत छेनी, तू कलेक्टर वेगो, आप तोन छुट्टी। चाल। भिकारीन बी बंधन छ, सेवा करणूच लागिया, आणि कलेक्टर बी वे तो सेवा करणूच लागिया। बार बार छेनी, एक करलो। वाह। बहुत कमाई धन दौलत, बंगला कोठी बनाई है। वाह। माँ बाप ही ना खुश होते रे, बेकार ये सारी कमाई है। अरे राख नहीं है, खाक है सब, इस राज को मत भूलना, उपकार